जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी बहू ममता में। त संगवारी हो, एकर पहले आप मन पार्ट देखे हो मोर बहिनी के जो है जयमाला के, ओकर बाद जो है ये शादी के ड्रेस हरे, अउ एमे मोर बहिनी हो चुके है तैयार, अउ अभी निकलत हवे फेरा बर, अउ एकरा ही मतलब एकर बाद ही होही सिंदूर वगैरह ये सब चीज़। त जो भी होथे हमर में मैं आप मन ला दिखाहूँ। त अभी दुल्हन ह फिर से तैयार होइस हे, अउ दूल्हा तो जे ड्रेस में आए रहिस वही ड्रेस रहिस हवे। अउ दुल्हन पहले लहंगा पहिने रहिस हे, काबर कि ओकर बर सगाई बर लहंगा लेके आए रहिस हवे जयमाला बर, त वाले लहंगा ला पहिने रहिस हे। त आप मन के बहुत झन के कमेंट आए रहिस हे कि दुल्हन ह ये एकदम लाइट से लहंगा पहिन ले हे, जो कि बिल्कुल शादी वाले लुक नहीं देथे, इसे करके। त आप मन ह पूरा वीडियो शायद नहीं देखे रहो, त आप मन समझ नहीं पाए रहो कि मैं बोले रहूँ कि ये अलग ड्रेस है, अउ ये सगाई होही ओकर बाद तुरंत बाद शादी के जोड़ा में तैयार होही करके। त ये देखो, फाइनली शादी के जोड़ा में तैयार हो चुके हैं, जो कि बहुत ही सुंदर बनारसी के सिल्क वाले साड़ी लेके आए रहिस हे, जो कि इतना ज़्यादा सुंदर रहिस हे, अउ मोला तो बहुत पसंद है इसे टाइप के साड़ी ह। त एमे फाइनली मोर बहिनी जो है तैयार हो गई है, मैं ही करे हवं, अउ बहुत ही अच्छा दिखत हवे पूरा। एकर बर अलग से गला वाला के सेट रहिस हवे। त एकर हमन में सिंपल से भांवर होथे संगवारी हो, सात भांवर होथे, अउ सात भांवर फूलकांस के थारी में जो है देखा हो आप मन ह का का चीज रखाए रहिथे तेला, दिया अउ कुछ कुछ चीज रहिथे। त एकर संग म जो है ए तरीका से फेरा होथे, अउ ओकर बाद फिर टिकान शुरू होथे। टिकान मतलब हमर में जो भी अपन इच्छा अनुसार बेटी ला देना है, वो सब ला पीला चावल के संग म टिके जाथे, त ओला टिकान कथन हमन ह। त वही अभी चालू होही। त ये देखो, आराम आराम से जो है चलथे एकरा। अउ अभी रात काफ़ी हो चुके हवे, फिर भी हमन ह जगे हवन, काबर कि भाई घर के शादी तब जगे ला तो पड़थे। त चलो फिर आप मन बने रहो। उम्मीद है आप मन ला जरूर से आज के व्लॉग पसंद आही। अउ जेन मन ला कंफ्यूजन रहिसे कि दुल्हन हल्का से ड्रेस पहने करके, ओ मन भी देख के खुश हो जाही। त दूल्हा दुल्हन बर अलग से स्टेज बने रहिस हे संगवारी हो, पर मामा मन कथे कि भैया अब स्टेज में नहीं लेके जान, मतलब स्टेज सिर्फ 5 से 10 मिनट बस बर अतना पैसा खर्च होय रहिस हे, अउ अतकी समय बस बर बने रहिस, समझो आप मन ह। फिर शादी तो पूरा ये मड़वा करा ही होगे, यानी कि टिकान वही बैठाए के बारे में सब कोई सोचे रहिस हे, पर कथे कि समय भी बहुत ज़्यादा हो चुके रात भी, त इही करा सब कुछ ला जो है कर देथन, ऐसे टाइप के होथे। त एकरा देखव आप मन ह, एकरा दूल्हा दुल्हन ह बैठे हुए हवे, अउ एकरा भी पसर धराइस हवे। पसर, चावल जो है लड़का पक्ष के मन लेके आथे, त ओला जो है पसर धराथे। त देखव आप मन ह कइसे वो पसर धराए जाथे तेला। अउ ओकर बाद ये जो दिया हाथ में रखाए हे ना, चावल हवे ओकर ऊपर में दिया रखाए, त ये पसर ला छोड़वाए जाथे। ऐसे होथे हमर में कुछ कुछ चीज। त वैसे तो आप मन जानत होहू, अउ बहुत झन मन नहीं जानत होही, ओकर बाद ये नया होही, त आप मन भी देख लेव कि कौन से तरीका से होथे। अब ए करा सबसे पहले मामा मामी मन आथे, अउ मामा मामी मन ह दूल्हा दुल्हन के जो है चरण पखारथे, यानी कि दूध से, पानी से पहले धुला के दूध से, अउ ओला फिर पिए जाथे। त इसे आप मन ला तो पता होही भांची के का महत्व होथे, ये भांचा के का महत्व होथे। हमर में बहुत ज़्यादा पूजनीय माने जाथे, तेकर सेती जो है चरण धोए जाथे। त एकरा मामा मामी मन ह अपन जो है, जो भी कर्तव्य है, जो भी नियम है कह सकथो, चले आवत हवे, ओला निभावत हवे। त मामा मामी मन ह एकरा फूल कांस के लोटा अउ थाली जरूर से लाथे, जो कि सही से अउ शुभ माने जाथे। त एकरा बस मामा मामी के बाद से ही टिकावन के रस्म चालू हो जाथे। फिर बारी बारी से जेला जो टिकना है वो जा जाके फिर टिके जाथे। ये कोई दहेज नो हरे संगवारी हो, ये अपन इच्छा होथे, जेला जो चीज़ देना है वो चीज़ देथे, नहीं तो जेला नहीं देना है वो नहीं भी दे, ऐसे टाइप के हरे, है ना। बहुत ज़्यादा कोई डिमांड रहिथे, दहेज मांगथे, वैसे टाइप के हमर में कुछ नहीं होय, कोई से डिमांड नहीं रहे, कोई दहेज वगैरह नहीं मांगे। अपन इच्छा से अगर देना है तो दो, नहीं तो फिर मत दो, ऐसे करके ही रहिथे। त संगवारी हो, टिकान ह चलते रहिस हवे, अउ मैं इतना ज़्यादा थक चुके रहेंव कि मैं कब सो हूँ, नींद पड़िस हवे। माँ मन फिर कथे कि सो जा करके, त मैं फिर सो गेंव। ओकर बाद फिर मैं ह आगे के जो होइस ना, जैसे कि होइस सिंदूर अउ मंगलसूत्र, वो सब ला मैं बिल्कुल नहीं देख पाएंव अउ नहीं ओकर वीडियो कैप्चर कर पाएंव। त ये सबेरे के वीडियो हरे, टिकान सबेरे तक के हो गए, मतलब 5 वाँच तो बजी के रहिस हवे। ओकर बाद फिर ये सबेरे सबेरे हमर में फिर बिदाई के कार्यक्रम जो है चालू होथे। त एकरा अब होने वाला है दुल्हन के बिदाई। त बिदाई से पहली का का होथे आप मन ह देखो। त एकदम सबेरे हो चुके हे, दुल्हन ला फिर से जो है, तैयार व्यार तो कुछ नहीं करे हन, बेचारी बस ऐसे ही निकले, ओका तैयार करबे, सीधा वहाँ जाके ही अपन ससुराल में जो है होही। त एकरा हमर में होथे मउर सोपई, त मउर सोप के ही भेजे जाथे। त मउर सोपई कैसे होथे आगे आप मन ह देखो। मउर सोपई में ए तरीका से दुल्हन सामने रही, दूल्हा पीछे रही, अउ जो है हाथ में फिर से, एकर देख सकथो आप मन ह, धान के चौक पुरे जाथे, अउ धान के जो चौक पुरे है ना, ओकर ऊपर ही खड़ा होथे दूल्हा दुल्हन ह। अउ ओकर बाद फिर पसर धराए जाथे, अउ वो पसर में फिर धान अउ का बोलथे, दिया, ये सब चीज रखे जाथे। त एकरा जो माई घर में यानी कि देवता घर में जो कलश होथे ना, ओला ही लेके जो है, का बोलथे, मउर सोपे जाथे, है ना। कुछ कुछ चीज ला महूँ भुला जाथों संगवारी हो। अब एकरा मैं ह ड्रेस रात को ही चेंज कर ले रहूँ, लहंगा पहने रहूँ त, काबर कि लहंगा में बिल्कुल अनकंफर्टेबल लगत रहिस मोला, अजीब से लगत रहिस हवे। त ऐसे तो ठीक है एंजॉय करे के समय, पर बाकी समय में नहीं कर सको, पहन के सोना वोना है त नहीं हो सके। त मैं सिंपल सी जो है, जो लेगे रहूँ सूट वाला पहन ले रहे हूँ। त एकरा देख सकथो आप मन ह, एकरा तैयारी होवत हवे मउर सोपई के। अब एकरा संगवारी हो, दुल्हन बहुत ज्यादा रोवत रहिस हे, काबर कि अभी बिदाई के बारी हरे, अउ एकरा बहुत ज्यादा तकलीफ वाले पल रहिथे, है ना। त मामी जी ह, जेकर मतलब बेटी हरे, वो भी एकदम ज्यादा ही करत रहिस हे। अउ मामा जी, मैं तो आज तक मामा जी रोवत नहीं देखे रहूँ, पर अभी जब से मैं गे हूँ, तब से वो ह कुछ ना कुछ फंक्शन होत में रोवत हवे, तब से मैं देखे हूँ। त मोला भी, अउ मोर मामन भी बोलत रहिस हे कि आज तक हमन भैया रोत नहीं देखे रहेन, कतनो हमर बहिनी मन के शादी करिस, फिर भी नहीं रोए हे, पर आज वो बहुत ज्यादा रोइस करके। अउ सही बात हे, अपन बड़े बेटी, ओकर बाद फिर मंझली बेटी, सब ला भेजिस हे, फिर उतना ज्यादा नहीं। अउ छोटे बेटी जो कि इतना दिन तक ये घर संभाले रहिस हे, ओला भेजना मतलब बहुत ज्यादा दुखदाई रहिस हवे। पर हाँ, सब ला जाए ल लगथे, अउ ये जो परंपरा है, ओला निभाए ल लगथे। त जरूरी हे, बेटी तो भाई दो घर ला संवारथे, है ना, मायके ससुराल, तब भाई बेटी ला तो भेजना ही हे। तब बस यही उम्मीद है कि मस्त रहय, बहुत अच्छा से ओकर जीवन जो है बीते, बहुत ज्यादा आशीर्वाद के संग म हमन भी विदा करेन हमर बहिनी ला। अउ बहुत अच्छा लागिस हे एकरा, जो है लगिस कि सब कोई हा मतलब रोवत रहिस तब तो थोड़ा तकलीफ लगिस हे, पर जब अपन घर चल देथे ना, ज्यादा अच्छा लगथे भाई। बेटी मइके से ज्यादा अच्छा ससुराल में लगथे, है ना। त एकरा देख सकथव, एला कथे हमर म मउर सोपई। त एकरा जो है पाँच झन या सात झन जो दिया रहिथे कलश में, ओला जो है लेते हुए इसे लड़की अउ लड़का यानी दूल्हा दुल्हन के में सिर में इसे पाँच बार या सात बार कुछ रहिथे, एला इसे सोपथे, एला मउर सोपई कहे जाथे। एकर बाद फिर होथे पैसा पकड़े। पैसा पकड़े मतलब बेटी ला विदा करत हे, त सब कोई हा जो भी इच्छा अनुसार इसे पैसा पकड़ा के चुमा लेथे हमर में। त वही रस्म होइस संगवारी हो। मैं आप मन ला बीच-बीच में एकर सेती बतात हूँ, ताकि आप मन भी जान लो, जो पहली बार देखत होही हमर मन के शादी ल ते मन हा, है ना। अब एकरा देखो, तुलसी चौरा के पाँव पर आके अब निकल चुके हन। अब ये जो बिल्डिंग दिखत हे, वो आय मोर बड़े वाले मामा जी के घर। त यहाँ जो ओकर कुल देवी देवता जो भी मानथे, काबर कि जंवारा वाले हरे, त वहाँ के जो है देवी देवता है, तब नया दूल्हा दुल्हन ह वहाँ जाके पूजा उजा करिस हे, नारियल वारियल फोड़िस हे, ओकर बाद ही एकरा जो है अब जाही अपन घर। अब ये देखो, ए तरफ पूरा आम वाम के पूरा पेड़ हे, मतलब बहुत सारा पेड़ पौधा, एकर खेत खार पूरा मामा मन के ही हरे। त मैं कभी फुर्सत से अगर अउ आहूँ, त मैं आप मन ला दिखाहूँ, काबर कि ये वाले घर में मैं अभी शादी म आहूँ, त वही वाले घर में रहूँ, ए तरफ आएच नहीं रहूँ मैं हा, एकर वजह से मैं आप मन ला नहीं दिखाए हूँ ये जो घर है ओला, है ना। त एकरा देख सकथो, गाड़ी बिल्कुल तैयार हे, अउ जो भी सामान वामान रहिस हे, ओकर गाड़ी पहले ही जा चुके हे, बराती गाड़ी जा चुके हे। अब कुछ कुछ दो तीन गाड़ी बचे हे, जेमे दूल्हा दुल्हन अउ लोकड़हिन मन ह जाही। लोकड़हिन यानी कि हमर में लोकड़हिन जाथे संगवारी हो, पाँच झन सात झन, है ना, त ओमन ह बस जाही। त एकरा बस हमर बहिनी जाने वाला हवे, अउ एकर बाद फिर से कल आही पगफेरा में, अउ पगफेरा में आए के बाद फिर से शाम तक के जाही। त ऐसे होही। त आज के तो ये आप मन ह देख सकत हव, यहाँ तक के जो है रहिस, उम्मीद है आप मन ला जरूर से पसंद होइस। एकर बाद भी कुछ हवे, त आगे तक के आप मन बने रहो, लास्ट तक जरूर से देखो। एकरा का होथे, हमर में जो भाई होथे ना लड़की के, वो ह ना गुड़ अउ पानी जो है, गुड़ खिलाए जाथे, पानी पिलाए जाथे, अउ ऐसे करके जो है विदाई होथे। गुड़ ला बहुत शुभ माने जाथे संगवारी हो। मीठा म कोई मिठाई से, सब मिठाई से जो है बढ़ के त गुड़ ही हमर में खिलाए जाथे। अउ गुड़ खिलाए के बाद म पानी पिलाए जाथे, छह बार छुआथे, अउ ओकर बाद फिर सातवां बार में पानी ला पिलाए जाथे, थोड़ा से पीथे, अउ ओकर बाद फिर उंगली ला पकड़ के ना ओकर दिशा दिखाथे भाई हा, अउ ओकर बाद कथे कि अब से मतलब ये दिशा में तोला जाना हे बहन, ये हाँ तोर घर हे, इस टाइप के होथे। त ये मान्यता बहुत अच्छा लगथे मोला। भाई ह मतलब उंगली पकड़ा के कथे, जेकर भाई नहीं हे त परिवार में कोई भाई होही, ओमन भी कर सकथे, पर ये मोर भाई हरे, मतलब दुल्हन के सगे भाई। त ये ह देखो घुमात हे। अब ये जो होथे ना, वो पर्रा म ही होथे, जो पर्रा होथे ना, ओकर ऊपर ही खड़ा होके एला करे जाथे। अब ये देखो, अब दुल्हन ला दिखा दिस ओकर गाड़ी ला, त वो ह बैठ जाही अब अपन गाड़ी म, अउ फिर जाही अपन घर के तरफ। अउ आज ओकर घर टिकान होही, रिसेप्शन जो भी होना रहे ओकर घर, पार्टी वार्टी ओकर घर म होही अब। अउ यहाँ के तो पूरा सब चीज ह अब खत्म हो चुके हे, काबर कि दुल्हन विदा के संग म शादी भी खत्म हो चुके संगवारी हो। ओकर बाद कल पगफेरा बर आही अउ तुरंते शाम तक के जाही। त एकरा जे पर्रा म खड़ा होके दुल्हन ह अपन घर जाथे, ओ पर्रा में ओकर के जो हे माटी ला उठा के घर तक ऐसे फुनते हुए जाथे। त ये रस्म मोला बहुत ज्यादा अच्छा लगिस हवे, अउ एला जाके ना मड़वा करा रखथे। त ये देखो, एला ऐसे फुनते हुए जाथे। त आप मन के ये रस्म होथे कि नहीं, बताहू जरूर। त एकरा मैं हा बहुत ज्यादा खुश हो गे रहूँ एला देख के वाले रस्म ला। अब ये देखो, घर में आए के बाद म फिर से वो पर्रा में जो मिट्टी लेके आए ना, ओला फुनते हुए सात भांवर जो है घूमथे मड़वा के, अउ ओकर बाद एला रख देथे। ओकर बाद फिर ये पूरा मड़वा ह ठंडा हो जाथे। ठंडा मतलब तालाब में ले जाके एला विसर्जित करे जाथे। एकर बाद सब कोई हो गे रहिस एकदम ज़्यादा उदास। फिर मामा कथे, अब उदास नहीं, बैठे से कोई मतलब नहीं है, काबर कि भाई बेटी जहाँ जाना रहिस वहाँ तो चल दिस, अब करो तुमन हा खाना पीना के तैयारी। तब सही बात है भाई, सब ला खाना पीना जरूरी, नाश्ता जरूरी है, और मेहमान भी आए तेमन ला भी जरूरी है। त एकर सेती फिर सब मामी और मौसी सब कोई पूरा परिवार खाना पीना बनाए खाए म लग गे। त अइसे रहिस मोर बहन के शादी। उम्मीद है आप मन ला सब पार्ट बहुत ज़्यादा पसंद आइस होही। अउ अगर आप मन नहीं देखो त शुरू से देखो, पाँच-छः पार्ट तक के डला गे हे। अउ एक लाइक, शेयर, संगे में जो भी नवा आथे सब्सक्राइब कर दो। धन्यवाद संगवारी हो, मोर वीडियो ला इतना मया दुलार दे बर।